जय सरना, जय सरना, जोर से बोलना जय सरना। जय सरना। हे चाला माय, हे चाला हे माय, चाला माय, हे चाला माय, हे चाला माय, हे चाला माय, हमनी के हमनी के महान महान ज्ञान ज्ञान बुद्धि बुद्धि दे दे आज आज हमने हमने कर्म कांड में कर्म कांड में फंस जाइए, फंस जाइए, इधर से इधर से निकलाओ निकलाओ और और हमने के हमनी के सहज सहज प्रेम प्रेम ज्ञान ज्ञान दे। दे। शांति जी के चालायो ये माँ, शांति जी के चलायो ये माँ, शांति जी के धरा में, शांति जी के धरा में। हे अनादि हे अनादि मुजुरना मुजुरना मालका मालका एम एम है है जियानो जियानो कयानो कयानो भावनो भावनो बारा बारा और और जियानो जियानो शांति जिया धरा में, शांति जिया धरा में, परिवार में में शांति जिया धरा में, शांति जिया धरा में, शांति जी चलायो ये माँ, शांति जी चलायो ये माँ, और मांगे और मांगे शांति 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 जिया पुरुखा, शांति जिया पुरुखा, शांति जिया पुरुखा, शांति जिया पुरुखा। जय श्री सीता, जय श्री सीता, जय श्री सीता। जय श्री सीता। अब हमने पूर्वज का नाम लेके हमने श्री सीता कर जो शक्तिशाली प्रार्थना से कि हमने करब और ये कर भी दुख हो, तकलीफ हो, समस्या हो, पीड़ा हो या कुछ भी चाहिए पूर्वज मन के हमने करे खुश करना हो, पूर्वज खुश समझ ले सब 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 कुछ सहजता से मिल जाओला। इसलिए हमने धरती माँ के प्रणाम करके हमने श्री सीता का अंतिम भजन करब। धरती माँ के गुरु प्रणाम कर दो सब। जय श्री सीता। सब खड़ा हो जावा, दोनों हाथ के जोड़ लवा और तन मन विचार भाव के एकदम शांत कर लवा और प्रार्थना में हमने कर दिमाग के लगाना हो, प्रार्थना में हमने कर ध्यान जाना चाहिए कि कितना दिव्य प्रार्थना है। इस प्रार्थना से हमने के अंदर में सत्य का अनुभूति हुआ था और हमके समर्थ देवा तो भगवान सरना माँ और धर्मेश वो शक्ति देवा थे जो कि आज तक के खो नहीं मिल रहा, वो शक्ति देवा थे। हमने कैसे महसूस करते हुए हमने अंतिम भजन श्री सीता कर करा। जय श्री सीता, जय श्री सीता। श्री सीता नालेनो माया बाहिनी राजा, माया बाहिनी राजा, हरे गुजारो ये रागे कालो तो बराबरो वेदागे कालो। जय श्री सीता। जय श्री सीता। धरती माया के गोड़ ले जावा, अपन जगह पर खड़ा हो जावा और दक्षिण हिने आओ ने हिने दक्षिण उठ खड़ा हो जावा और गोहराना हो, थोड़ा सा हाथ के फैला के मांगना हो कि हमने के सुख शांति देवे और हमने के एक डबनी चुआ जो है और साथ साथ में हमने के सबसे पहले हमने के ककड़ो लाता से आशीर्वाद मांगना हो कि हे श्री सीता ना ले तो ककड़ो लाता नहीं है, नाम ना लिख कर तो नहीं है आशीर्वाद जी के और इन आखना पर नहीं भी गलती कोनो में भी हमने से भूल चूक से हुई गलती से क्षमा करबे बोल के हमने के ककड़ो लाता जो हो से कर हमने नाम लेके जय करब। जय काकड़ोलाता। पूरा बटे मोकरा, पूरा बटे, पूरा बटे। अब हमने के धर्म कंडो कर याद करते हुए हमने दर्शन करे जा रही है, याद कर लिए हुआ समन के आशीर्वाद दे और हमने के घर में सुख शांति दे और धर्म कर्म कर महान शक्ति दे और हम धर्म की राह पर चलते हुए सहज मार्ग पर चले सकब। हमने हमने प्रेम से संगठित और सुरक्षित रहते हुए हंसमुख जीवन व्यतीत करते हुए सुंदर सा अपने जीवन के बनाए सके, ऐसे हमने के धर्म कंडो से शक्ति दे और कहना हो जय धर्म कंडो। उत्तर बटे अब हमने यहाँ डबनी चुआ से याद करब के हे पुरखर, हे पूर्वज, हमने के डबनी चुआ से सुंदर सा मती दे, सुंदर सा विचार दे, हमने के ऐसा मनोबल और मनोशक्ति दे, विचार शक्ति दे, ताकि हमने सब कोई बहुत ही सुंदर पर तरीका से जीबे खाबे रह पाए और हमने कर घर परिवार में सब अच्छा से रह पाए। और जितना भी आए है शामिल हो अपना पैसा लगा के, अपना समय दे के, और यह शुक्र मुंडा से लेकर सुख यहाँ राजेश मुंडा और जितने भी इनके सहयोग दिला धर्म दीदी मन के सब कर प्रति भगवान सब धर्मेश और पूर्वज मन से हमने दुआ करब कि इनके घर में सुख शांति दे और धन दौलत का बढ़ोतरी करबे के, के हमने के खनकाना हो। जय डबनी चुआ। अब पीछे बढ़ो पश्चिम बटे हमने के चाला माया और धर्मेश के याद करना हो कि चाला माए हमने से आज के प्रोग्राम में कुछ भी ज्ञान आने गलती होलो बात विचार भाव से होले क्षमा कर देवे और हमने के सहज और आसान रास्ता दिखावे और सत्य का रास्ता, प्रेम का रास्ता, शांति का रास्ता दिखाते हुए हमने के दिव्य तरंगी से ऊर्जा से भर दे। हमने के बात में, विचार में, भाव में, घर में, परिवार में पूरा सरना माए का दिव्य शक्ति से भर दे। कहना जय सरना, जय धर्मेश। चलो सबके जमे जमा जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। नाम के नमा, नाम के नंबर चल आयो, नाम के नंबर धर्म आयो, नाम के नमा, नाम के नमा, नाम के नंबर चल आयो, नाम के नंबर धर्म आयो, नाम के नमा। चिचिरानंद दास की